बीमार होला तो खटिया पर के लोग जाला यहाँ से। गाड़ी ना आवे, यहाँ गाड़ी आवे के साधन नहीं खे। गाड़ी फंसिए जाए के ना उलटिए जाला गाड़ी, तो साइकिल एथी पर ले जाला, कोई साइकिल पर ले जाई मरे जी के टांग के, कोई ले जाई खटिए पर टांग के मरे जी के। नमस्कार, हम बनी अमरजीत कुमार गिरी। आज फिर हम पहुंचल बानी सारण जिला के अमनौर प्रखंड के अमनौर कल्याण पंचायत के वार्ड नंबर 7 में हमने के बानी सन और हकीकत दिखावे के प्रयास करते हैं सर। ग्राउंड रिपोर्ट पर अमनौर कल्याण पंचायत के वार्ड नंबर 7 से का कहते नहीं रहता। बीमार होला तो खटिया पर लाद के लोग जाला यहाँ से। गाड़ी ना आवे, यहाँ गाड़ी आवे के साधन नहीं खे। गाड़ी केनहु जाके हो भौसिए जाए के उलटिए जाला गाड़ी, तो साइकिल एथी पर ले जाला, कोई साइकिल पर ले जाई मरे जी के टांग के, कोई ले जाई खटिए पर टांग के मरे जी के। काफी दिक्कत बारे वाला बहुत दिक्कत बा यहाँ तो दिक्कत रहुआ खुद नजर से लौक रहल बाटे। हम लेकिन 10 साल से बानी जी के मुखिया जी वहाँ ध्यान ना देनी। मुखिया होनी या कितना मुखिया गईनी, कोई कुछ ना कोई नहीं। सड़क के समस्या का समाधान नहीं, कोई कुछ नहीं थे कैले। एगो खरांजा बिछा दिले बानी, राजकुमार मुखिया खराब भईनी तो खरांजा बिछ गइल बाटे। ई है अब सर कुछ नहीं के भली जी, कोनो विकास नहीं के भाई, कुछ विकास नहीं के। रोड़ा का कहते नहीं रहुआ प्रधानमंत्री इंदिरा आवास नहीं के मिले रहुआ ना नहीं से मिला। कहा कहनी मुखिया से कि हमरा घर चाहिए, हम गरीब बानी। ना कैसे को फार्म उरम भराइल बा, फार्म भराइल बा, मिलल नहीं। फोटो तो खिंचाई रहे, घर के फोटो खिंचाई रहे, घर खड़ा करा के फोटो खिंचल जाला। नहीं के खिंचाए फोटो नहीं खिंचाले पहले ना आवे नहीं ने मुखिया जी सुख दुख में के कुछ होला आ रहे से पूछी ले दुख सुख में आइले तो सड़कवा के वहां से ना कहनी रहुआ लगी सब कहाला माना मान के चली कहबे नु करे हमनी के पाकिट से छीन के नानू करे। राशन कार्ड वालन के बन गेल बा, राशन कार्ड बा, गाँव राशन कार्ड बन गेल बा, बनल बा। अच्छा कोरोना में राशन मिलल हुए वालन के। हां मिलेला डबल। अच्छा कोरोना में मास्क साबुन सैनिटाइजर सब बटाइल बाटे, बटाई रहल नहीं के मिलल। कोरोना में खाली एथी गेहूं में चाउर बस, एकरा ला में कुछ मास्क सैनिटाइजर साबुन कुछ नहीं के कुछ ना कुछ ना। बाढ़ वाला दहाड़ वाला 6-6 रुपए मिलल बा, मिलल बा 2 बीट रोवा ने क्या मिलल ना। दहाड़ के पैसा बने के नहीं से मिला। वो एगो हां दहाड़ के पैसा जके हमनियो को ना मिला। साथे में बड़ी तो वो 7 वाट में बने रौरा दहाड़ के पैसा 6000 ने हमनी को पैसा कैसे मिला? मरद के लोग खा गइल लोग खा गए लोग पैसा। हां तो देखने की हमनी के अमनौर कल्याण पंचायत के वार्ड नंबर 7 में बानी सन और दहाड़ के भी पैसा बहुत आदमी के नहीं मिलल और ना ही प्रधानमंत्री आवास पहुंचल बा। लगातार ग्राउंड रिपोर्ट पर हमनी के बानी सन हकीकत और सच्चाई के साथ। चाची बताओ तने कि एजी अगर केहू बीमार हो जाला तो साइकिल पर ना तो खटिया पर टांग के लेके जाए के पड़ेला। मतलब कि ऐसा भयावह स्थिति आइल बा। हमनी के 21वीं सदी में बानी सन, 75 साल हो गए देश के आजाद भेले, लेकिन अभी भी केहू बीमार होता अमनौर कल्याण पंचायत के वार्ड नंबर 7 में तो खटिया ना तो साइकिल से लेके जाए के पड़ता। केहू बेटी के शादी करता, बेटा के शादी करता तो फिर बारात और तिलक बहुत मुश्किल से दरवाजा तक पहुंचाता। मतलब कि इतना भयावह स्थिति बा जहां पर अभी पहुंच के ग्राउंड रिपोर्ट करे के प्रयास करता निशान अमनौर कल्याण पंचायत के।